रोशन। दुख बायसन का हम बताई, काम न करतावे सुई दवाई। बाबा रामदेव के पलहम लगवा दे। अरे दुख बायसन का हम बताई, काम न करतावे सुई दवाई। करी कौन उपाय कुछ अब न बुझाए हर दादा रे दादा। अरे तो खाली चुनाइबे करबे के कुछ बताइबे, बताओ खोल के। हर सैया के आडा पर रे भौजी बटल है बाहाडा। सैया के आडा पर रे भौजी कटल है बाहाडा। Presented by Lovely Films Production। आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। सैया से काम कुछ कइल न जाता, छुई तो कहता रे बहुते दुखाता। अरे दादा हो, सैया से काम कुछ कइल न जाता, छुई तो कहता रे बहुते दुखाता, बहुते दुखाता। होई गइल डाई में जे सुनो से जे परा परा गइल बाधा रे बाधा। दादा हो, सब काम बेरा पड़ल बा ए भौजी। अरे सैया के आडा पर रे भौजी कटल है बाहाडा। सैया के आडा पर रे भौजी कटल है बाहाडा। Presented by Lovely Films Production। Music by गौरव रोशन। आगे के बात हम कहीं का खुल के, लोढ़ा भइल बाबे सैया के फूल के। ए भौजी, आगे के बात हम कहीं का खुल के, लोढ़ा भइल बाबे सैया के फूल के, सैया के फूल। काम करे ना हरद सुनो उठता दर्द बड़ी ज्यादा रे ज्यादा। अरे तो पर लहसुन ना रगड़ दे, गरमा के ठीक हो जाई। अरे सैया के आडा